लफ़्ज़नि में लाड़ जे महबूब शामनि जहिड़ा अहसास रखंदड़ मीरपुर साकरे जे वेझो समुंड किनारनि रहंदड़ लाड़ सिंध जे महबूब शाइर हसीब रजेरे जो ख़ूबसूरत ग़ज़ल अवां सिंध वासियुनि जे नाव कजे थो। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा सुम्हनि सभु निंड में माण्हू लॻे भले देरि पोइ अचिजा। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा। भले थिए राति ऊंदा आई भली लही चंड चोरे ता किरे का माक गुलड़नि ते फिरे का मेर पोइ अचिजा। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा। लॻाइजे प्यार ते पेरा हिते पोइ केरु आ पंहिंजो मता छमकार गूंजे का लाए हीअ छेर पोइ अचिजा। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा। हिते ॿिनि जोड़ दिलड़ियुनि जो किथे को ठाह चाहे थो विरुनि में बंदि भाए थो चलो आ ख़ैर पोइ अचिजा। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा। हूं जे प्यार ते कर्फ्यू मिली पोइ कोन सघंदासीं जुदायूं केरु भोॻींदो घटाए वेर पोइ अचिजा। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा। हसीब हाल ही मुंहिंजो सॼो तुंहिंजे त साम्हूं आ रजेरा राह तुंहिंजीअ ते हुजे न केरु पोइ अचिजा। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा। सुम्हनि सभु निंड में माण्हू लॻे भले देरि पोइ अचिजा। सनम तूं ॻोठ जे गस तां लिकाए पेर पोइ अचिजा। छॾण जो तोखे लख लख मुबारकूं लख लख मुबारकूं।